अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का, और काल भी उसका क्या करे जो रखे महाकाल का। तो संगवारी हो, हमर एकर खेत हे, बाबा अंकल के कहाथे, ठीक है। ते बाबा ला भी जानकारी पूछेन, पूरा जानकारी दिस, साथ में एक झिन अउ हे ये दे, ठीक है। तो अभी फिलहाल का होइस, कैसे होइस, जेकर जानकारी में आप मन ला थोड़ा डिटेल में समझाही बाबा अंकल हा। तो चलो सुनत रहो, बता बाबा कैसे होइस, का होइस जगह? हमन खेत लायन, हमर बहू बेटी ला धर के यहाँ बन निंदे बर। तो एक झन बैठारे रही। तो ओला हमन देख रहे कि मतवार के ओला कोई दिन कहे नहीं कहे के। तो शाम के चल देन हमन, तो ओकर बिहान दिन ओला मैं पूछे कि ते मतवार मन ला ते किसे बिठा देबे मोर खेत में? खेत में। हाँ, तो भाई उसने नहीं कहे, तो वो कहते कि ना मतवार नहीं होएगा, मैं कोई ये बीमारहा टाइप के ला बिठारे रहे, वो मन बैठे ले अच्छा लागथे। अच्छा लागथे। तो वो ये बाबा हर सुनिस। ये बाबा हर। हाँ, ये बाबा हर। हाँ, हाँ। सुन के हमर बातचीत ला, ये बाबा हर आके यहाँ बैठे हे। बैठे के बाद में किसे लगे तो बाबा की है। मैं हर यहाँ आके बैठे अउ ओकर, हे भगवान तोर शरण ला आए हन, मोर दुख दंड खंड कर दे के। सब ला दुख दूर कर दे। खंड कर दे के हैं। अउ 4-5 दिन के बाद में मोर खंड कर देता, नढ़ेर धर के मैं आए, अउ बैगा ला कहे, वो टूरा ला कहे, जा फोर देबे। तो वो कि जा ते तोला ते फोरबे भाई, मैं काबर फोरन जा, हैं? तो आए, अउ गोरस ला वहाँ करा रुतोय रहे। अउ रुतोय फिर बिनती करे, फिर उठे अउ थोरकन गोरस बाँचे रही। तो बाँचे रही जो, तो खोलखा में इसने करके जाली हर तोप दे रही। तोप दे अलगा, तो देखा तो ये पसरा गोटे घे के है। हाँ, तो ओला छू देखे, ये पसरा रुके, वहाँ गोरस ला रुके, अउ बिनती करके मैं भागे। तो अभी का मान्यता है, वो मट्टी सट्टी सब तिलक लगाथे, ओकर का मान्यता है? वो मैं चुप करके गया, मैं चुप करके गया। ओला मैं बता, बता थोड़ा, का मान्यता है? ओला, ये बाबा हर माटी ला चुपर के मैं, हाँ। तो एला चुपर के गिस। चुपरे के बाद में मन्नत मांगे कि मैं अच्छा हो जाऊँ। अच्छा हो जाऊँ। हाँ, तो मन्नत मांगे कि तो माटी ला सब चुपरे अउ माटी ला ले दे, अब अच्छा हो जाए। हाँ, कुछ भी दुख में सब खत्म, खत्म हो जाए। अउ ओकर बाद में एक झन वो जे त्रिशूल दिखत हे तुम्हारे सामने में त्रिशूल, वो मन्नत मांग के गिस कि एक हफ्ता में बने हो जहाँ, तो त्रिशूल चढ़ा के, त्रिशूल चढ़ा के। तो बाबा मन कहा संगवारी हो, जो मिट्टी है, तो यहाँ कोई भी दुख बीमार कुछ भी लगे इंसान ला, तो वहाँ मिट्टी ला चुपर तिलक लगाने से, चुपरे से पूरा खत्म हो जाथे हर दुख बीमार। हाँ। अउ वहाँ पर त्रिशूल है, अभी बाबा बताइस हे, तो एक झी मन्नत मांगे रहिस हे, ठीक है, तो ओला मन्नत मांगी तो ओकर मन्नत भी पूरा हो गिस हे। तो त्रिशूल भी लान के चघाइस हे हमर शिव भगवान के, जे शिवलिंग जो प्रगट होए, तो बाबा मन पूरा जानकारी दिस हे, का है, कैसे कैसे बाबा। हाँ। ठीक है, अभी बाबा के खेत है फिलहाल, कैसे बाबा? हाँ, मोर खेत है। चलो धन्यवाद बाबा, ठीक है, चलो संगवारी हो, आगे अपन बने रहो। बोलो शंकर भगवान की जय। दादा रुक जाओ। अकाल मृत्यु वो मरे जो काम करे चंडाल का, और काल भी उसका क्या करे जो रखे महाकाल का।